पॉलिटिक्स माने झूठ। देखो दिन जेपी नड्डा कागहलाक आदिवासी को स्टे दे दिया है, क्यों पाहानो का हो तो नहीं पाहो कोनो ठीक नहीं मोरे गड़बड़ा है नो का तूने स्टे पाहानो का हे मोरा आदिवासी जा हे मोरा आदिवासी এবার বিজেপি সরকারকে আমি হিলাবো আর বিজেপি সরকারকে বলবো এসটি নাই দিলে সেকারলে ভোট নাই দিলে আর যদি আপনাদেরকে এসটি দিয়ে না হয় কেমন ভোট লাগে এনকা ভোট দিম নয় বাক্সা ফাটাই দিম কা গালো এটা নয় ওই না নয় এসটি দে না কেমন ভোট লাগে গাড়ি গাড়ি ভোট দিয়ে দিম আমি এসটি তো দে এসটিও নেই দিবি মাটির পাট্টাও নেই দিবি আর আমার আদিবাসী বোতলত সারাপ খাই দিলে হবো কায় জনক বোতলর সরাপ সেরপট ঠকাবি সব দেখা যাবো रावर मन के जो पैसा देबा टका देबा ले लेबा ठेकान पैसा टका लेकिन वोट नहीं देबा होइनो नहीं बोला होइनो नहीं लेकिन धीर हमारा आदिवासी बिरा सत्य आदिवासी ना हे रे पैसा ले ले हो का करबे दिए दो एर को मान पॉलिटिक्स माने झूठ। देखो दिन जेपी नड्डा कागहलाक आदिवासी को स्टे दे दिया है, क्यों पाहानो का हो तो नहीं पाहो कोनो ठीक नहीं मोरे गड़बड़ा है नो का तूने स्टे पाहानो का जेपी नड्डा कांग्रेस के नेशनल प्रेसिडेंट हमारी बात ऑल भारत का प्रेसिडेंट जो इतना फकड़दास बात बोले पारी तो का विश्वास करबे बोला तो का विश्वास करबे जो एसटी हुए जाए भारतीयन हुए जाए तो खाए में का देरी नहीं হয় না নহয় तो आदिवासी के दे एसटी हाथ में আমি তো স্পষ্ট কইছো মাত্র মুখত কলে না হবো জিতিয়া লোকে এসটি নোটিফিকেশনৰ কাগজ আমার হাতত না পাও তেতিয়ালৈকে কাৰো কথা আমি নামানো আনকি সেই কথালৈকে কোনো নাড্ডা কি তাৰ নানা কলেও আমি নামানো কা কাল হয় না নহয় মানবা আমি সম্মান কৰো জেপি নাড্ডাক ওয়েলকাম কৰো যি কথা কোৱাৰ কাৰণে কিন্তু কৈ পেলাই যদি এসটি না পাও নহয় ইয়াতকো तमाम আৰু এগেইনস্ট কৰিম কা কাল হয় নহয় বলা হয় না নহয় सब गांव गांव बगान बगान बस्ती में हमें आंदोलन करबो जे हमके काले ठके लगे उतना दिन से तो ठक लाख एसटी तो कितना छान देला है कुकराझार में आइकॉन मोदी बोला नाग साहब आपका डॉक्यूमेंट्स तो कैबिनेट में पड़ा हुआ है एसटी मिल जाएगा वो भी ठक लाख उकर पीछे आए गलाक बरदुमसा महासभा हेमंत बिश्व शर्मा एक लाख मात्र 20% काम बाकी है सब कंप्लीट वो 20% आज लेका उतना दिन लगेल वो 20% शेषे नहीं हल माने शेषे नहीं हल हेमंत बिश्व शर्मा हमने एसटी दी दिलाक महासभा में हमने सर्वानंद सोनोवाल एसटी दी दिलाक अमित शाह दिल्ली में जखन टॉक हला वहां हम एसटी दी दिलाक पता ना के कार को एसटी गिला कालाना बोगा घूमे ना सब एसटी दी दिलाक हमने के अनटेकान एसटी कौन एसटी के हां रखबो पता ही ना हमें तो एकटाई एसटी खोजे হয় না নয় इमान तो सब को निजर निजर एसटी देवा था अपना लोकर निजर निजर एसटी আমাক দরকার নাই ভারতের সংবিধানের মতে যেটো এসটি আছে শিডিউল ট্রাইব আছে 1915 শিডিউল অ্যাক্টৰ মতে এসটিটো আমি বিচাৰিছো হয় না নহয় চেলাই বিজেপি সরকার আমার লগত আপোনালোকে ধেমালি কৰিব নালাগে আপোনালোকক আমি ধোকা দিয়া নাই আপোনালোকে হে আমাক ধোকা দিছে 2016 ত ওপেনলি আপোনালোকক আমি ক্যাম্পিং কৰিছো মই নিজে বিজেপিৰ কাৰণে স্টুডেন্টৰ লিডার হৈ আমি ক্যাম্পিং কৰিছো আর বিজেপিক জিতাবৰ কাৰণে আমি ভাগ লৈছিলো কিন্তু আপোনালোকে কি কৰিলে আজি আমাক আপোনালোকে সম্মান দিয়া নাই মানুহ নিচিনা ভাবা নাই আমার কালচার হিস্ট্রি তো খতম করে দিলে আপনালোকে আমার ভাষা সুরক্ষিত নাই আমার মাটি প্রোটেকশন নাই বর্ডার এরিয়াতে আমার মানুষ মারি থাকে অগ্রপন্থীর দ্বারাই এগুলা কব বাকি আছে নাকি আমার যাতে কি ভুল করিলে রে আমার যাতে মনে মনে নিজের ঘরত কাম করে খাওয়াটা কি দায় নাকি আমার মানে কারো ঘর সুর করা নাই কাকো কাজিয়া করা নাই हिस्ट्री सफा लिखा है हमार जेतमन केकरो से लड़ाई नहीं कर रहा है लेकिन हमने के जात के बाछारे बेलेग मान उग्रपंथी के नाम से का मार से मार है कि नहीं बोला तो 2014 में 23 दिसंबर में मार है देखा 1996 में 8000 से बगरा आदमी के मारला है उकर बचे नागा उग्रपंथी से हमने के बॉर्डर में मारला है खाली मारे কিন্তু আদিবাসী কাকবা মারাটা আপনাদেরকে দেখাই দিব পারিব নোৱাৰে কিন্তু সেই মানুহবিলাকক আপোনালোকে কেতিয়াও এৰেষ্ট কৰিব পৰা নাই অসম চৰকাৰ তথা অসমৰ প্ৰশাসন বিভাগ পুলিচ প্ৰশাসন বিভাগ আপোনালোকে ফেলিয়াৰ হয় কাম নাই আপোনালোকৰ সেই যে অগ্ৰপন্থী বিলাকক আপোনালোকে এৰেষ্ট কৰিব নোৱাৰে মিছা কথা অসম এডমিনিষ্ট্ৰেশ্যন কাম নাই ক'লে ভুল নহব খালি আদিবাসী
হুৰু মুৰু ভুৰ গলে তেখেতসকলক আপোনালোকে এৰেষ্ট কৰিব পাৰে কিন্তু যিবিলাক মানুহ 1996 8,000 আদিবাসীক মাৰিলে কি আপোনালোকে ধৰিলে নেকি এটাও ধৰিব পৰা নাই কুচবিল কাণ্ডত আমাৰ মানুহ 8জনক গুলি মাৰি পেলাই দিলে এইজনকো আপোনালোকে এৰেষ্ট কৰিব পৰা নাই তাৰপিছত 2014 में हमने के आदमी मन के मारला है चिरांग में कोकराझार में उदालगुड़ी यहाँ एको जन के अरेस्ट करके नहीं पैर है दुख लगा बात नहीं लगे नागालैंड में मारला है हमारा आदमी मन के घर छाड़ जला है कायटा नागा के धरना है नागा ग्रुपंती नाखे तो इतने बिया पाबई ना गारिया बई बोला का करबई एखान तो एकटाई बात बीजेपी सर कांग्रेस सरकार के उतना दिन भोट दिली ओहो मन ठकला बीजेपी को भोट दिले 4 बछर 8 महीना पार हो गला एहो सुपर ठका थे एखन कहां जाबई सरकार के हाथे में पावर रहल एडमिनिस्ट्रेशन पावर पुलिस पावर सब पावर उमन के हाथे में रहल तो एखन हमें कहां जाबे सेकंड भगवान टेन विनती कराब सब कोई मिलकर हिंदू मान ख्रिस्तान मान सारना मान अंठगन विनती करा ईसान विनती करा जो नेता मान है हगाई होगो कोन पेट फुल कोन इंडल सटा हुई चटा है ना का करबे हमारी कोई नहीं আমার কানে সরকারও নাই এটা কি করি ভগবান এটাই মাত্র বাকি আছে ভগবান ঈশান যেমান হিন্দু ভাগান ঠেকান পূজা পাঠ করা জন নেতা মান 2 নম্বরী